दिल खे सभ खां वधीक दर्द तॾहिं थींदो आहे जेकॾहिं पंहिंजो ई माण्हू बदिलजी वञे, जंहिं लाइ सॼी दुनिया सां विढ़ंदा रहियासीं। उन्हनि ई असांखे अकेलो छॾे ॾिनो। हाणे न शिकायत आहे, न कंहिं खां का उमेद काफ़ी रही आहे। बसि राति थींदी ईअं तुंहिंजी यादि अची वेंदी आहे ऐं अखियुनि में ख़ामोशी ॻोढ़ा भरिजी वेंदा आहिनि। इश्क़ त सचो हो मुंहिंजो, शायदि क़िस्मत खे ई असांजी ख़ामोशी क़बूल न हुई। शायदि क़िस्मत खे असांजी ख़ामोशी क़बूल न हुई। शायदि क़िस्मत खे असांजी ख़ामोशी क़बूल न हुई।